हम कर चलो करावे से पहले गाड़ी में समाई जा आ जैसे उ समाई ना त काम बना दे जाई। आओ अरे बुझाते डिस्पेंसरी खोलिए के चल गिल बा। आ चल चल ढूंढ ढूंढ। मिशन सक्सेसफुल। सिग्नल देता नेटवर्क में बा। कहो अब तो तोहरा बुझाइए गइल होई कि तहरा अपहरण भइल बा। हम यो बता देता नहीं कि कहाँ खातिर भइल बा। है हमार चेला सको बा ना कि तोहरा बेटी से लव करता ब्याह करे के चाहता। अपन दोनों तनी अखिया चियार के देखो आखिर बतावा है चिरकुट में कौन सी कमी बा आ कि तू अपना बेटी खातिर डॉक्टर दामाद खोजल चाहता रहा। देखा हम बोली ले कम और सुने के तो हमारा आदतें नहीं खे। ये हमारा डायलॉग ना एगो हमार चेला बका दू इतना ना चेला बनो से नाम ही याद नहीं खे। हाँ वीर वीर ये डायलॉग बोल बोल के डाउन हो गई। हमरे डायलॉग रहे आप उनका हमारा दुकान पर झाड़ू मारे सांझे सवेरे हमारा के पानी पिए चरण छू के जा मर्डर करे। आप उनका यहीं पर आ गया स्त्री का मिस्त्री। हाँ हाँ और हिट हो गई ये डायलॉग बोल बोल के ऐसे कहा तनी नो बिलाम बिना देखे सुने बिना सोचे समझे हाँ बोल दो अनाथ हमारे हाथ में। आई देख ला 6-7 गो मर्डर लिखल बा वो अलग बात पे भइल नहीं खे। अब सोच ला कि बोली चढ़बो कि कोनिए दान करबो। हाँ देख तो स्थिति ए भाई ये तो हाँ ना कुछ बोलते नहीं थे। ये तो ऐसे आराम से बैठल बा जैसा कि पाखाना में। बाबू निकाल हथियार तनिए करके कसाई खाना के झलक दिखावल जाओ। पिजाओ है रे रे मारे मारे बाभिया फाट जाइबो। रे बौका रे यही मर्दाई पे बियाह कर चल बड़ीस। आप उनका कमाल देखो। रोकी है मत हमारा के रोकी है मत ये हमारा के देखत बाबू 108 बेर हमरा गोड़ पर गिरी अनाक रगरी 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 और चिल्ला चिल्ला कही हमारा बेटी से बियाह कर लो हमारा बेटी से बियाह कर लो बियाह कर लो। अब देख मेरा कमाल। का कहले हम तोर चेला है और तोर दुकान पर झाड़ू लगाओ और का कहले तोर डायलॉग बोल बोल के हम हिट हो गई बानी। 108 बेर हम तोर पैर पे नाक रगड़े। डॉन भाई हमरा साफ कर दे साफ गंदगी। डॉन भाई अगर हमरा पता रहित कि तोरा बेटी से बियाह करे के चाहता तो हमारा एग्रीमेंट के बाना कोई फेर देले रहती। तू लोग हिम्मत कैसे फैल रहे? हाँ
राहुल भाई गोली मत मारा, अभी ले हमारे बियाह नहीं के भइल। हमरा का पता रहे एकर साथी हमरा का पार पर चढ़ जाई रे दादा। डॉन भाई अगर आज तू हमरा के माफ कर दे बना तो तू जवन कहबा, जैसे कहबा, जहां कहबा, कौनो काम कहबा, हम करे के तैयार बनी। हाँ हाँ ए अशोक चल, डॉन भाई माफ कर देले, प्रणाम। हाँ रागिनी, कब से रिंग होत रहे, उठौला का है ना? का भइल? काल दादाजी तोरा से मिले चाहता रन, बाकी हमरा कुछ समझ में नहीं क्या होत का करी। बोल दो हम काला होता नहीं। सच? थैंक यू जानू, लव यू, बाय बाय। तो हमरा खातिर कुछ करे के चाहत रहले ना? हाँ डॉन भाई। ए तेना हट। हाँ तू। अरे यार हमू तोहरा लोग जैसे एगो लड़की के प्यार में पड़ गए। मुबारक हो डॉन भाई, मुबारक हो। मुबारकबाद से काम ना चली, बाकी बात सुन। वो लड़की के जौन दादा बाटे वो रिटायर्ड पुलिस अफसर बाटे और वो हमरा के पुलिस ऑफिसर समझ के मिले के चाहता। वो तो हमरा के देखते ही पहचान जाए। हम सोचता नहीं कि हमरा जगह पर तू जो हम। हाँ डॉन भाई और सारा मामला सेट करके आओ। लेकिन डॉन भाई अगर हम सब मामला सेटो कह दी तब बिया होता तोहरे से न होई। ए, बात के बाद में जितना कहता नहीं उतना कर, समझ गए ले? ई कैसन गोधन के फेरा में डाल देला है प्रभु। हाँ ए, का सोचता रे? ये है कि खजूर से गिरा नहीं, अब बबूर पे आकर टक गई नहीं। भाई लोग अब तो इंटरवल के बादे पता चली कि दरोगा हमरा के गोली से उड़ाई कि फांसी पर लटकाई। अंदर ले। और सुन, हाँ कल टाइम पर पहुंच जाइए। ठीक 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 भाई। हाँ हाँ डॉन भाई हाँ जौना खातिर सब लीला भइला उ कमुआ तो छुटिया गई। हमरो मामला सेट करवा दी। ससुर धोनी का दिन बाहर रखला बड़ा छिलवा के भेज दे बिहार में लड़का सब संपापड़ी कहिया सा। चुप। हाँ एकदम शांत। ए, तोर ससुर के नाम कहा? डॉक्टर घोपू सिंह। और डॉन भाई तू यहाँ? अरे हम ना तो भांग बेचीला ना हम कोनो नशा करीला, फिर ई उपद्रव हमरा संगे का है? एकरा के जाने ले? एकरा के? ई फटीचर के? अरे ई फटीचर के कौन ना जानेला? तो सुन, फटाफट अपना बेटी की शादी एकरा साथे कर दे। का अपन बेटी के ई फटीचर के साथे शादी ना करब, बिल्कुल ना करब। करब करब बिल्कुल करब डॉन भाई। आज अभी ये शादी के डेट डिसाइड कर लेता नहीं डॉन भाई। ई भइल ना बात। चल अब तोर काम हो गइल, बस शादी के डेट तय कर लिया। अरे डॉन भाई कहाँ करता नहीं रहुरा? काहे? अरे एकरा बात पर विश्वास मत करी, डॉक्टर है, दवाई खानी बातों बदलेला भाई। ना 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 यही सब व्यवस्था लेके आइल बानी। ई का बाटे? जन्म घोटी, जन्म घोटी, सैनूर सैनूर सैनूर, चट मंगनी पट बियाह के व्यवस्था बाबू। चट मंगनी पट बियाह? अरे लेकिन लड़की? लड़की सुमान काम बाबू ला। डॉक्टर बिल्कुल चिंता के विषय नहीं है, पूरा दिन मुहूर्त डेट उट सब दिखा के आइल बनी, कौनो कष्ट के बात नहीं है, एकदम दिन ठीक बा। अच्छा हम चलता नहीं। तो बड़ा अनर्थ हो गई ले दादा। आशीर्वाद ले लो।
अब का कन्यादान देख के जाइब ना भगब हटा हो गइल भाग ओकनी के हनीमून मनावे दो कि ओहू में जाइब भाई लोग बियाह खातिर एक चुटकी सिंदूर ही काफी बा 2 लाख 3 लाख खर्चा के लगे कोनो जरूरत नहीं के लेकिन बात जब हमरा वाली के पता चली कि हम 10 दिन खातिर बाहर जाता नहीं तो का जाने कौन कौन परमाणु बम हमरा पर छोड़ी रे दादा ना